तो जोहार गाइस। तो हमनी के एसटी नहीं मिलत है, तो ओकर बारे में हमनी बहुत कुछ कर ली। तो और ब्लैक जात के आदमी के भी हमको रोस्ट कर देते हैं। तो रोस्ट वोस्ट करे बंद करा और हमनी के एसटी मिली ना नहीं मिली, उटा के दिन पीछे देखा जाए। तो एसटी नहीं मिली होला, हमनी एक एक बात कहबो असम सरकार के कि नेपाल में का हो रहे तो भी जाने छला, सबे जाने ना। हमनी के एसटी लगी, हमनी के VST ना झाट एसटी हमनी नहीं लगी, हमनी के एसटी लगी डायरेक्ट। VST नहीं किसी भी या बोलो नहीं बोल के नहीं बोल लो। तो हमनी के एसटी लगी, VST हमनी के नहीं लगी। ओ सीधा सीधा बात फटाफट। और हमनी के बेलेग जात के आदमी मिला रोस्ट करा था मन के मैं रोस्ट करे अच्छा लगा, खराब बात मतलब कमाई जातो अच्छा, बट बेसी भी देखता मैं नहीं। मैं आदिवासी ऊपरे फिर से मैं वहाँ रोस्ट कर दूँ खराब से। तो हमने के आदिवासी के रोस्ट करे बंद करा और हमने एसटी मांगो थी ना कि दूसरा जात के आदमी मिला कर बेटा बेटी के नहीं मांगो थी लौड़ा हम शादी करे खातिर हो। तो हमने रोस्ट कर देता हम बाते ना कि तुमने के फाटो थे। हमने के एसटी नहीं मिला तो के फाटो थे। हमने के एसटी मिला, हमने के का फाट तुमने के এই যে জোনটা তুমি রেহাল নি, ওটা भी उड़ जाए কোন বুঝলা। रोज सोच करे बंद करा। এটা बोले चाहन, जय जोहार, जय आदिवासी। तो कमेंट बॉक्स खुला है, जय आदिवासी बोल के একটা लिख देবা। सब राज्य खुश है।